रस्सी भी जल गई, बाल भी निकल गया, लेकिन अब उसके बाद कोई एतबार करने के लिए तैयार नहीं। और जब यहीं पे आना था, तो वे फड़ें क्यों मारी थी इतनी ज़्यादा? अपना वो टार्ज़न क्यों बने थे भाईजान आप? लेकिन मियाँ साहब, आपको मैं एक बात बता दूँ, अब यहाँ पे लोगों को आप पे एतबार नहीं है। कल एक जेआईटी ने 9 मई में कसूरवार नहीं उसको ठहराया, बल्कि मास्टरमाइंड करार दे दी। और आज एक और बुरी खबर आ गई है साइफर केस के हवाले से। अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं मुबश्शिर लुकमान यूट्यूब चैनल। मेरा नाम मुबश्शिर लुकमान है और वो है कि रस्सी भी जल गई, बाल भी निकल गया और ठीक हो गया, लेकिन अब उसके बाद कोई एतबार करने के लिए तैयार नहीं। ये हाल है नवाज शरीफ का। यानी नवाज शरीफ का लच्छेदार बयानिया जो है वो तो मौका परस्ती की नजर हो गया। देखे ना, नून लीग और नवाज शरीफ जैसी कंफ्यूज्ड सियासत शायद ही किसी ने की हो। नवाज शरीफ को फाइनली अपना नया बयानिया मिल गया। अब ये बयानिया फाइनल है या नहीं, ये तो आने वाला वक्त बताएगा, क्योंकि भाई साहब का एतबार कम ही है लोगों को। बहरहाल नवाज शरीफ अब एहतसाब के मुतालबे से दस्तबरदार हो चुके हैं और कल इसहाक डार साहब ने एक पॉलिसी स्टेटमेंट जारी कर दी। नवाज शरीफ साहब की तरफ से वो कहते हैं कि नवाज शरीफ इंतकाम की बजाय मुल्क को ठीक करने पर तवज्जो देंगे और उन्होंने अपना मामला जो है वो अल्लाह के सुपुर्द कर दिया। और जब यहीं पे आना था, तो वे फड़ें क्यों मारी थी इतनी ज़्यादा अपना वो टार्ज़न क्यों बने थे भाईजान आप? तो पहले ही आप अल्लाह के हाथ में छोड़ देते तो सुरखरू भी हो जाते। अब तो आप मजबूरी में छोड़ा है आपने। ये एक बात साबित हो गई है कि शहबाज शरीफ का ग्रुप जीत गया और नवाज शरीफ का ग्रुप हार गया, क्योंकि यही शहबाज शरीफ की ख्वाहिश थी, उनके ग्रुप की ख्वाहिश थी। लेकिन बहरहाल पिछले 10-10 दिन में होता क्या रहा है, ये बयानिए बदलते कैसे रहे, इसकी एक झलक देखते हैं। सबसे पहले मियाँ साहब ने अपने कारकुनान से खिताब करते हुए कहा कि जनरल बाजवा और जनरल फैज़ और 4 जजेस जो है अदलिया के हैं, वो सारी बुराइयों के कसूरवार हैं और हम इनका एहतसाब करेंगे। फ़ौरन ही शहबाज शरीफ ने फ़्लाइट पकड़ी और ये जा वो जा। लंदन में बड़ी अहम बैठकें हुई हैं और उसके बाद राना सना कहते हैं कि नून लीग एहतसाब की बजाय सिर्फ महंगाई और आवाम की फलाह पे काम करे। इससे अगले दिन बयानिया फिर तब्दील हुआ और फिर जावेद लतीफ़ ने कहा कि जी अब 9 मई के किरदारों का एहतसाब ज़रूरी है, बाकी सबको छोड़ें, इनका एहतसाब इदारे कर लेंगे। उसके बाद फिर नून लीग के तर्जुमान मोहम्मद ज़ुबैर कहते हैं कि एहतसाब का मामला इलेक्शन के बाद देखेंगे। इसके बाद एक बार फिर राना सनाउल्लाह ने अपना बयानिया तब्दील कर लिया और कहते हैं 9 मई के किरदारों को इलेक्शन नहीं लड़ने देंगे। अब फिर यह बयानिया जलेबी की शक्ल इख्तियार करते करते मामला फाइनली अल्लाह की अदालत में छोड़ने पे ख़त्म हुआ। अब देखते हैं मियाँ साहब वापस आके क्या फरमाते हैं। लेकिन मियाँ साहब, आपको मैं एक बात बता दूँ, अब यहाँ पे लोगों को आप पे एतबार नहीं है। वो समझते हैं कि आप जो है ना वो एक दफ़ा पावर में आ जाएंगे तो फिर आप कुछ करना शुरू हो जाएंगे। तो अभी आपको ये भी कन्विंस करना है उनको किसी तरह। इस बार आपको सॉवरन गारंटी देनी पड़ेगी सऊदी अरेबिया और यूएई की कि आप जो है कुछ रेड लाइंस को क्रॉस नहीं करेंगे। पहले तो आप मांग रहे थे ना, अब आपको देनी पड़ेगी। बहरहाल दूसरी तरफ इमरान खान की मुसीबत और सख्ती में भी इजाफा हो रहा है। कल एक जेआईटी ने 9 मई में कसूरवार नहीं उसको ठहराया, बल्कि मास्टरमाइंड करार दे दी। 3000 सफ़ों की रिपोर्ट भी पेश की गई, 200 से ज़्यादा वादा माफ गवाह भी आ गए और आज एक और बुरी खबर आ गई है साइफर केस के हवाले से। एफआईए ने साइफर केस का चलान ऑफिशियल सीक्रेट एक्ट की अदालत में जमा करा, जिसमें इमरान खान और शाह महमूद कुरैशी को डायरेक्ट कसूरवार करार दे दिया और साथ ही उन्होंने रिक्वेस्ट की है कि इमरान खान और शाह महमूद को ट्रायल के बाद कड़ी से कड़ी सजा दी जाए। चलान में आजम खान एफआईए के मजबूत गवाह हैं और आजम खान का 161 और 164 का बयान जो है वो चलान के साथ मुंसलिक किया कि आपको पता है आजम खान तो प्राइवेट से पर्सनल सेक्रेटरी थे, प्रिंसिपल सेक्रेटरी थे। उसके साथ ही 28 गवाहों के 161 के बयान रिकॉर्ड होने के बाद चलान के साथ लगाई गई और एक जो सबसे हैरानकुन बात यह है कि वो एफआईए ने 28 गवाहों की लिस्ट चलान के साथ सीक्रेट एक्ट अदालत में जमा करवा दी है और इसमें पहला गवाह तो वही सेक्रेटरी खारजा असद मजीद है जिसके पास ये साइफर आया था, जिसको डोनाल्ड लूम ने वो साइफर दिया था। अब फिर एक पूरी लंबी चेन है गवाहों की। तो इस केस में जो जो इल्जामात हैं, अब सिर्फ इस केस का ट्रायल ही शुरू होना है और वो जेल में हो सकता है बड़े आराम से, क्योंकि इमरान खान अब जेल से तो भाग नहीं सकते। जैसा अदालतों और पेशियों से भागते थे ना ही कोई लंबी तारीख मिलेगी, बट ट्रायल होना है और यहाँ पे जो जो शिक लगाई गई है उस पर अमल दरामद होना है। तो सिर्फ इस साइफर केस में इमरान खान को और शाह महमूद को कम से कम 14-14 साल की
قید بامشقت ہو سکتی ہے. یعنی الیکشن تک تو یہ باہر نہیں آتے، فکر نہ کریں. یہ تو ایک مکو ٹھپا گیا. شاہد خاقان عباسی نے البتہ بڑے بم پھوڑے اور وہ تو مزید دھماکے کر رہے ہیں. فیض آباد دھرنا کیس چل ہی رہا ہے، اس پر ایک سماعت بھی ہو چکی ہے. اور شاہد خاقان عباسی کیونکہ اس وقت وزیر اعظم تھے تو ان کی بات بڑی اہم. اب بقول ان کے فیض آباد دھرنا پاکستان کے خلاف خوفناک اور بدترین سازش، کیونکہ اس وقت مفتاح اسماعیل وزیر خزانہ تھے، ملک کو ڈالرز کی ضرورت تھی، اور وہ جس ملک میں بھی جاتے تھے ان سے یہی سوال ہوتا تھا کہ تمہارے ملک میں ہو کیا رہا ہے. پورے ملک میں ان حالات سے بدنامی ہوئی اور ملک کے باہر بھی ہوئی کہ چودھری نثار کے گھر پر حملہ کیا گیا. یہ سازشیں کون کر رہا تھا؟ اور دلچسپ بات یہ ہے کہ شاہد خاقان عباسی کے مطابق پولیس وفاق کا حکم ہی نہیں مان رہی تھی. سیف سٹی کے کیمروں کی تاریں کاٹی گئیں، جو مظاہرین میں سے کوئی کاٹ نہیں سکتا تھا، بلکہ کسی ماہر نے ان کو ڈسکنیکٹ کیا. ٹی وی چینلز کو بند کرنے کا حکم دیا گیا. تو سوال یہ پیدا ہوتا ہے پولیس حکم کس کا مان رہی تھی؟ سیف سٹی کی کیمرے جو تھے ان کی تاریں کس نے کاٹی تھی؟ ٹی وی چینلز کس نے بند کروائے تھے؟ سب کو پتا ہے. ابصار عالم اس وقت چیئرمین پیمرا تھے، وہ یہ نام اس وقت سے لے رہے ہیں کہ جنرل فیض سے جن کے کہنے پہ یہ سب کچھ ہوا. لیکن کیا آپ شاہد خاقان عباسی عدالت جائیں گے؟ اگلی سماعت میں گواہی دیں گے؟ کیونکہ وزیر اعظم تھے وہ، ان کے پاس آئی بی کی رپورٹس ہوں گی کہ اصل میں کیا ہو رہا ہے. تو پچھلی سماعت میں قاضی فائز صاحب نے سب سے پوچھا تھا کہ ڈر کیوں گئے ہو؟ بتاؤ نا، کس کا ڈر ہے؟ یا کس نے حکم دیا تھا کہ نظر ثانی کی اپیل دائر کرنے کا؟ تو کسی نے کچھ نہیں کہا. تو کیا اب شاہد خاقان عباسی جو ہے اس پہ کوئی چیزیں ایڈ کریں گے؟ دوسری طرف پیپلز پارٹی اور جے یو آئی اس وقت بالکل خاموش ہے. پیپلز پارٹی بہت ہی عقل مندی سے اپنے کارڈز کھیل رہی ہے اور وہ چاہتی ہے کہ بغیر کسی کنٹروورسی میں پڑے ہوئے انہوں نے عوام میں اپنا موقف بھی دے دیا کہ جی ہمارے تو ڈیمانڈ ہے ارلی الیکشنز کی اور ٹائملی الیکشنز کی، 90 دن میں الیکشنز کی. اور ساتھ ہی اس کے اوپر وہ زیادہ کوئی کسی کے دم پہ بھی نہیں کھڑے ہو رہے کہ اس کے ان کو ایکشن ہو جائے، ری ایکشن ہو جائے اور پھر ان کو وہ بھگتنا پڑے. جے یو آئی ایف جو ہے وہ بھی چپ کر کے کھڑی ہے، وہ بھی ارلی الیکشن کا مطالبہ نہیں کر رہی ہے اور وہ بھی کہہ رہی ہے اچھا حالات اب جس سمت جا رہے ہیں اس کو اس سمت جانے دو. لیکن کافی لوگ جو ہے وہ کہہ رہے ہیں کہ اکتوبر کا مہینہ پاکستان کے لیے مشکلوں کا مہینہ ہے. مشکلوں کا مہینہ ہے کیونکہ جس ملک میں سیاسی استحکام نہیں ہوتا وہاں پہ معاشی استحکام تو ہو ہی نہیں سکتا. یہ تو ایک فورگون کنکلوژن ہے. اب دیکھنا یہ ہے کہ اگلے 10 دن میں پاکستان کی جو اکانومی ہے وہ کس سمت کی طرف آتی ہے. ہمیں وہ $25 بلین جو سعودی عربیہ نے دینے تھے، $25 بلین جو یو اے ای اور قطر سے آنے تھے، وہ کب آ رہے ہیں اور کن شرائط پہ آ رہے ہیں؟ کیونکہ ان کے آنے کی امید سے آلریڈی ڈالر بھی نیچے جا رہا ہے اور جو روک تھام ہو رہی ہے اس کی وجہ سے بھی ہو رہا ہے. اب وہ انڈکشن اگر نہیں ہوتی اور ٹائملی نہیں ہوتی تو پھر اس کی ہمیں کیا پرائس دینی پڑے گی یہ تو اللہ ہی جانتا ہے. لیکن فی الحال کسی چیز میں کلیئرٹی نہیں ہے. آپ دیکھ رہے ہیں مبشر لقمان یوٹیوب چینل، اس کو سبسکرائب کریے گا، بیل آئیکن کو پریس کریے گا. انٹل دی نیکسٹ ٹائم، اللہ حافظ.